खमा घणी सा, आज मैं आपने काचरिया रो अचार बणान बताऊं। अचार बणावण हारू मैं लगभग आधा किलो काचरिया ने छोल दिया है। ए इण तरह रा काचरिया होवे, जके रे ऊपर छिलको उतार दो। अचार रे वास्ते आपणे एकदम खरा खरा काचरिया चाहिजे। तेल, हींग, लूण, चमचे भरियो किरायतो, 2 चमचा सौंफ, 2.5 चमचा मेथी, अन 2.5 चमचा ही है आ सरसों री दाल है, इने रायड़े री दाल केवे। आधो चम्मच कालो लूण, हळद अने मिर्ची। सबऊं पहली आपे आधो किलो तेल ऊनो करो। तेल आपणे इतरो ऊनो करनो है कि उने मांयने एक लसण री कुली नोखो, वा कुली बळ जावे, पछे आपे गैस बंद कर दे। हमें आपे काचरिया ने बोटो, काचरिया ने मैं अटे गोल गोल बोटूं हूँ। आप चाहो तो छोटा मोटा जिण तरह चाहो बोट सको। अन हर एक काचरियो चाख लेणो, क्योंकि कई का काचरिया खरा ही वे। इणी तरह आपे पूरा काचरिया बोट देओ। मिक्सी जार में घातो मेथी अने सौंफ, इने आपणे दरदरी पीसणी है, एकदम महीन नी करनी है, दरदरी होणी चाहिए आ इण तरह हूँ। हमें एक साफ अन हुकोड़ो धोमो लेओ, उणमें दरदरा कियोड़ा मेथी सौंफ घाल देओ, किरायतो घाल दियो, रायड़े री दाल घाल दी, चौथोड़ो चम्मच हींग घाल दी। हमें एक बार इण मसाले ने मिला देओ अने हमें इणमें आपे तेल घातो। तेल आपे जद आधो ठाडो होवे उण टाइम ही घातणो है। एकदम ऊनो तेल घातियो तो इणमें मसाला बळ जाई। लसण री कुली बारे काढ़ दी है। चम्मच फेर ने एक बार इण मसाले ने तेल में पूरो मिला देओ, जको मसालो पक जावे थोड़ो। हमें घातो चमचे भरी हळद, 4 चमचा घातो मिर्चों, इण तरह वो पूरो मसालो इण तेल में पक जाया करे। कालो लूण अन 2 चमचा घातियो है सादो लूण। हमें मसाले ने ठंडो होवे तेल पूरो जद तक इने मांयने पकण देओ। हमें मसालो अन तेल पूरो ठाडो हो गयो है, तो हमें घालो आपे बोटियोड़ा काचरिया। अन चम्मच करन हौले हौले पूरो मसालो इण काचरिया में मिला देओ। ओ अचार बणाणो एकदम होरो है। पछे आप इने किणी काच री शीशी में घातन ऊपर फिरतो तेल घाल दो, तो ओ 4 महीना ही अचार है जेड़ो रो जेड़ो रेवे। लो सा, ओ आपरो काचरियों रो अचार तैयार। ओ अचार 4-5 दिन में ही खावण लायक हो जावे। जे आपने मारो वीडियो हकरो लागे तो लाइक करजो और सब्सक्राइब करजो।